कौनो दुल्हीन के सैया अपने मलकिन के बहुत मार दहलन, इतना मार दहलन है बाबू। अब मार की जन बाप बाजारे चल गईलन, अब गईला तो मछली कीन के लेके चली गईलन। अब मछली कीन के लाके अपने जब रनिया के दिखलन हो, वो बेचारी मछली बनौली। अब मछली बनौले के बाद उनकर सखी आ गई, कली है सखी तोहार दुल्हा तो के बहुत मार मरलन। उनकर सखी कली के सखी का करी सैया हमार मारेला तो बहु, लेकिन बहुत मछलियों खियावेला। वो कहत बाका अरे मछली खियावेला हो, मछली खियावेला, मछली खियावेला हो, मछली खियावेला, पिया मेरा भैया हमके मछली खियावेला। काटे कर कौनो गोविया गा दहलन। पहले भजनिया में लोग गावत रहल, का गावत रहल? साहेब बिना टिकुली, साहेब बिना टिकुली, साहेब बिना टिकुली, साहेब बिना टिकुली, सुना बली लाल होगा हम बिना टिकुली। भाव पे गौर करिएगा, कवि जी के कलम कितना सुंदर भाव लिखी है, गौर करिएगा। डोलिया सजावेला हो, डोलिया सजावेला, डोलिया सजावेला हो, डोलिया सजावेला, बिना साइड के पिया डोलिया सजावेला, बिना साइड के पिया बाबू। जोने समय वो डोली सजेला न हो, ओकर कोनो साइत ना होला, वो कब डोली सजेला। गौर करिहा, कवि जी अंतरा के लाइन में कितना सुंदर भाव लिखत है। कहना है का आप अंतरा के लाइन में कहना है का पिया बेदर्दी नहीं मानेला कहना बिना साइड के भेजला गावने के दिनवा।
गोरवा हमार है, लेकिन ए बाबू जब शरीरी से सुगना निकल के जाला न हो तो फिर देखे के ना मिलेला। लोग कहेला गौर करी बाती पे ध्यान दिया, चाहे माई होखे चाहे बाबू होखे, पुरनिया हो जालन तब केहू केहू के बेटवा ऐसा नालायक हो जालन, खुदा न खास्ता केहू के ऐसा न होखे, केहू के लड़का ऐसा हो जालन माई दुआरी पर बैठ के पाए पाए बोली हाँ ये बाबू एक लोटा पनिये दे देता, एक रोटी दे देता, खा लेती, भोजन कर लेती, पेट भर जा। माई बाबू चिल्लैहन यहाँ से बेटवा यहाँ आई, यहाँ से आके यहाँ चल जाई, पतो ही जन माई यहाँ से आई वहाँ चल जाई। बेटवा के 2 बार 4 बार बोलेबा लेकिन सुनी नहीं, बेटवा तो बेटवा ये बाबू नतियो ना सुनी। कहलन की का दुआरे पर बैठ के पाए पाए कैले हो। लोग कहेला कि 10,000 20,000 कर्जी ठीक, दुआरी पर पुरनिया ना ठीक, लेकिन उस में बुझाला बाबू जौने सन में ए दुआरिया के छोड़ के पुरखा पुरनिया चल जाला ना, तब बुझाला कि ओ पुरखा पुरनिया के रहले का होत रहल, ना रहले पर का होत बा। गौर करिया कवि जी कितना सुंदर अंतरा में भाव दे रहे, कहना है का